हम अवध नगरियावा राम दर्शन खातिर हो। हम अवध नगरियावा राम दर्शन खातिर हो। राम मंदिर में लगा बा मेला आज बहुत हो। राम मंदिर में लगा बा मेला आज बहुत हो। अरे गांव घर घर में तो कार्ड बंटवाए मोदी जी। गांव घर घर में तो कार्ड बंटवाए ने योगी जी। सबके कार्ड द्वारा आए प्रभु तोहरे धाम हो। सबके कार्ड द्वारा आए प्रभु तोहरे धाम हो। हम आवा तोहरे चरण में श्री रामचंद्र जी। तोहरे दर्शन के हित हम आवाई हो। बड़ी शासन लगी बा बड़ी प्रशासन जुटी बा। कैसे हम गरीबाई दर्शन करई बरे हो। कैसे हम गरीबाई दर्शन करई बरे हो। बड़े बड़े नेता आए बड़े बड़े लोग गए। हम गरीबन के हो प्रभु क्यों न जाय दे हो। हम गरीबन के हो प्रभु क्यों न जाय दे हो। तोहरे कार्ड के हो देखी के हम अयोध्या आवा हो। यही कार्ड से हो दर्शन तोहर करई बरे हो। यही कार्ड से दर्शन हम करई बरे हो। प्रभु हम दुखिया के दर्शन दई देता हो। प्रभु हम दुखिया के दर्शन दई देता हो। हम आवा तोहरे धाम दर्शन बरे प्रभु हो। हम आवा तोहरे धाम दर्शन बरे प्रभु हो। हमारे बालक हैं भूखा हमारे बच्चे हैं भूखे। प्रभु हम का उबार यह संकट से हो। प्रभु हम का उबार यह संकट से हो। हम अयोध्या नगरी आवा तोहरे दर्शन हित हो। हम अयोध्या नगरी आवा तोहरे दर्शन हित हो। प्रभु दर्शन हमका दई द प्रभु दर्शन हमका दई द घर जाई हम हो। प्रभु दर्शन हमका दई द घर जाई हम हो। जैसे सेवरी के दर्शन प्रभु तू दिहल हो। जैसे सेवरी के दर्शन प्रभु तू दिहल हो। वैसे हम हूँ गरीब के हो दर्शन दई दहो। वैसे हम गरीब के हो दर्शन दई दहो। हम आवा बड़ी दूर से दर्शन हित हो। हम आवा प्रयागराज से हो दर्शन हित हो। राम दर्शन दई द हमका घर जाई हम हो। हम बाटी बहुत गरीब हमका दर्शन दई दहो। हम बाटी बहुत गरीब
हमका दर्शन दई दहो। राम निराश न कर, प्रभु निराश न कर, दर्शन दई देत हो। प्रभु निराश न कर, दर्शन दई देत हो। हम अवध नगरियावा तोरे दर्शन खातिर हो। जौने दिन वास तोहरा कार्ड पाई गए हो। जौने दिनवा से हो कार्ड हम पाई गए हो। ओही दिन से भजनिया गुनगुनात रहे हो। ओही दिन से भजनिया गुनगुनात रहे हो। राम दर्शन दई द हमका, हमका दर्शन दई दहो। दर्शन कई के प्रभु हम तारी जाई थो। दर्शन कई के प्रभु हम तारी जाई थो। हम अभागिन के भाग तू बरस, हम अभागिन के भाग लौटाए देत हो। हम अभागिन के भाग लौटाए देत हो। बड़ा दुख हम सहा, बड़ा दुख हम सहा, राम दर्शन हित आवा तोहरे दरबार में। 22 जनवरी के हम बुलाए लेत हो। 22 जनवरी के हम बुलाए लेत हो। राम हमका दर्शन दई द, प्रभु हमका दर्शन दई द। जैसे अहिल्या के तार वैसे तार देत हो। जैसे अहिल्या के तार वैसे तार देत हो। प्रभु दर्शन करयावा दर्शन दई देत हो। राम दर्शन हित आउब दर्शन दई देत हो। हम अवध नगरी आउब दर्शन करई बरे हो। राम दर्शन दई द हमका, हम तरी जाई थो। जैसे कूब जाके तार वैसे तार देत हो। जैसे कूब जाके तार वैसे तार देत हो। प्रभु तोहरे चरनिया में हम आए जाई थो। प्रभु तोहरे चरनिया में आए जाई थो। हम कयापन सेवक बनाए लेत हो। हम कयापन सेवक बना लेत हो। हम कयापन पुजारी बनाए लेत हो। हम अभागिन के भाग्य लौटाए देत हो। राम दुखिया के भाग्य उज्ज्वल करहो। राम दर्शन हित आउब दर्शन दई देत हो। राम दर्शन बरे आइब दर्शन दई देत हो। सारे मिथिलावासी यहीं सब अयोध्या वासी यहीं सारे विश्व के लोग तोरे दर्शन बरे यहीं। प्रभु हम हूँ के दर्शन तू त दई देत हो।
हम अभागिन के भाग्य उज्ज्वल करहो। प्रभु दर्शन के तू, प्रभु दर्शन के खातिर अखिया प्यासी बाट हो। तोहरे दर्शन के खातिर अखिया प्यासी बाट हो। राम हमका ना भुलाय, हम आउब नगरी। तोहरे दर्शन खातिर हम आउब तोहरे नगरी। मोदी योगी से हम हाथ जोड़त बाटी हो। मोदी योगी उसे हम विनती करत बाटी हो। हमका जीनी माना कर दर्शन कर दिया हो। हमका जीनी माना कर दर्शन कर दिया हो। हम राम और सीता के हो दर्शन करबै हो। संग में बजरंग बली के दर्शन कई लेबै हो। संग में बजरंग बली के दर्शन कई लेबै हो।